ढोलू छा कयो थी पकोड़े कहीं के दींदे ढोलू ये पकोड़ा शादो के हले हाल शादो के पकोड़ा समोसा दींदे शादो तो वारी मिली हुई माखे चे पे त ढोलू पकोड़ा है समोसा खणी दो ये वठी मने इजी कजो सच्ची कसम ढोलू तुझे अंग्रेजी सेर जो हां इंजी टैक्स केर रींदो जो ने मोकलेंदा थे शादो दे ए ढोलू दींदो ढोलू शिया शिया पैसा ये थस जाम ढोलू छात शादो जी अख छात शादो जा चपे ढोलू है बस तुझा इजी थी गया तू हने भजन जी का सच्ची हां सच्ची सच्ची हाय वन असा जी जल्दी कर बोल तो जल्दी मोक शादो के मुझे सलाम दीजो हां सलाम पहुंची गया सलाम सलाम पहुंची गया तू वन ता खाई जल्दी अरे भी सही है नहीं तका थी जा हाकिम इन्हनि ॿिन्हिनि दोस्तनि खे अलॻि करणो आहे पर थोरो ख़्याल सां जीअं नाग बि मरी वञे लठ बि बची वञे साईं हुकुम कयो हाण जो हाणे इन्हनि ॿिन्हिनि खे करे अचा पूरो पर न हाकिम अहिड़े वक़्त जो फ़ाइदो वठणो आहे हिकु हिकु करे मारणो आहे ॾिस सिकंदर खान जंहिंखे यादि कयोसीं उहे अची विया सिकंदर खान असां ॻोठ जा सारा अमाउंट तोखे ॾिना आहिनि अञा ताईं असांजे ॻोठ में निकाल वारो सिस्टम न आहे जो ऐं ना ई वरी असांजे ॻोठ जो को रोड ऐं रस्तो ठहियो आहे कामरान तव्हां खां पहिरियां ई असां सोचियूं पिया त तव्हांजे ॻोठ में को तरक़ियाती कमु ॾियो हा कामरान जल्दी तव्हांजो कमु थी वेंदो ठीकु आहे सिकंदर खान त पोइ हलूं था ॿिली खे खा भिड़ी चिछड़नि जा ज़िंदा हूंदा त ॻोठ जा कम ॾिसंदा न सिकंदर खान शेरू जो तव्हांखे ख़्यालु कीअं आयो शेरू तव्हां लाइ हाज़ुर आहे शेरू इमरान ऐं कामरान खे अलॻि अलॻि करे मारणो आहे अगरि अलॻि न थिया त पाण उन्हनि खे कोन मारे सघंदासीं सिकंदर खान सम्झ त अलॻि थी विया कीअं शेरू कीअं शाबाश शेरू शाबाश इतने ही रखें ना सिकंदर खान अवां जो मुंशी आयो हो चए को त वॾेरे अवां खे घुरायो आहे खैरियत आहे कामरान ॻोठ जी चोरी थी वई आहे उन में तुंहिंजो दोस्त इमरान भी शामिल आहे ना सिकंदर खान इहो सरासर कूड़ आहे कूड़ कामरान मूं ते पूरा इल्ज़ाम पिया हया वञनि इमरान तू केतिरो सचो ऐं शरीफ़ आहीं सारी मूंखे ख़बर आहे गुज़रियल राति दादनि जे वाड़े मां मींहुं चोरी करे हाणे चए तूं मूं ते इल्ज़ाम आहे सिकंदर खान राति 8 बजे खां 2 बजे ताईं असीं सिनेमा ते फिल्म ॾिसी रहिया हुआसीं मूंखे ख़बर आहे तव्हां ॿई दोस्त कोई न कोई कूड़ो ठाहींदो मींहुं करण दौरान पाड़े वारा सुजाॻ थी पिया ऐं हिकिड़ो चोर पकड़िजी पियो आहे उन जी इमरान मथां बक आहे हलो ॿुधा तोसां केरु गॾु हुयो सिकंदर खान कामरान जो दोस्त इमरान मूंसां गॾु हो कामरान ॾिठो ई पंहिंजे अखियुनि सां गवाह शेरू वठी वञे इमरान इहा सरासर साज़िश आहे मूंखे दोस्त तुंहिंजे सिर जो कसम मूं चोरी न आहे कई ना इमरान तो चोरी कई आ
सिकंदर खान कूड़ न ॻाल्हाईंदो। गवाह मां पंहिंजे अखियुनि सां ॾिठा आहिनि। दोस्त मां जेतिरो बि बुरो हुजां अॼु ताईं तोसां कूड़ मां न ॻाल्हायो। सिकंदर खान जेका बि सज़ा ॾियणी अथव मूंखे ॾियो। ऐं बेदर्दे खे ख़बर पवे त दोस्ती छा आहे। दोस्त मुंहिंजी दोस्ती ते शक न कर। बकवास बंदि कर। मुंहिंजे नज़रनि जे साम्हूं टरी वञ त मुंहिंजे अखुनि न थी पवनि। इमरान कामरान तो था थो ना है तयो पाल थे छा तो थम दे मामाउन थे औतात रिथल नो। बोलू तुझी कोई सादो ना है असां मजाक कंदा हुयासीं। ख़बर ना आहे अलाए तुझी बदुआ लगी वई असांजी दोस्ती खे। मुझे थबला मुंदी था तो ना है तू था मता तना होया वे मुझे थबला मजो इंदो। छा तोखे ख़बर हुई कोई बि पैसा फ्रूट असांखे ॾींदो आहे। डोलू तो में इंसानियत आहे। कामरान दोस्त न आहे। दोस्ती जे नाले ते दाग आहे दाग। डोलू काॾे तो वञी? कामरान कामरान छा तो समझे पाण खे। तुझे दोस्त हमलो कया है जान बचाए भजी आयो है। मैं आवरी चाहे पियो कामरान के भी मारिनु सिकंदर खान के भी। सिकंदर खान घबराए ना जैसी ताई कामरान जी सीसीए में सावा इमरान तो के कुछ भी करे न तो सके कुछ भी ना। हेरो बैठता है ये थोड़ा तो थोड़ी हाकिम मुझे कोया उमर कर लगवा मारण जे लाए। हेरो मात अच शिकार जे कोया हम अच मुखे कब शिकार मिलेगा कब। हथन में हथा खड़ी पाण के शिय तो सदाई अपनी दम हथे हाकिम इहे तव्हांजी ख़्वाहिश पूरी थो कयां। ॾिस दोस्त तुंहिंजे शेरू ऐं हाकिम खे मारे छॾियो अथसि। हाँ सिकंदर खान घणो सब्र कयो आहे। हाणे इमरान मरंदो। इमरान
सिकंदर खान एतिरो देखो इमरान के मुंह मारियो आहे इमरान के चोरी जे इल्ज़ाम में मुंह फसायो आहे ढोलू के मुंह मारायो आहे हाणे तोखे भी मारींदुमि कामरान इमरान मुंहिंजो दोस्त ना पर भाउ भाउ अच्छा